एक ॾींहुं भगवान गौचारण कंदे कंदे ॾाढो परते हली आ। ग्वाल बालन खे चयूं वञो भाई ब्राह्मणनि खां यज्ञ पत्नियूं यानी ब्राह्मणी जेके आहिनि उन्हनि गोपियुनि खां तव्हां मुंहिंजे लाइ भोजन पहिरियों न वठिजो, पहिरियों जेके ब्राह्मण यज्ञ करे रहिया आहिनि उन्हनि खां भोजन घुरिजो, अंदरि न वञिजो, ब्राह्मणनि खां भोजन वठी अचो। तुरंत आज्ञा मञी करे विया। ब्राह्मण स्वाहा स्वाहा करे रहिया, यज्ञ करे रहिया। उन्हनि चयो श्री कृष्ण दाऊ जी अॻिते गौचारण था कनि, ॾाढी बुख लॻी अथनि, महाराज तव्हां वटि भंडारो हली रहियो आहे, भंडारो हलंदो, थोरो सो भोजन जो श्याम सुंदर जे लाइ। कुझु जवाबु न ॾिनो। वरी ॿियो बार चयो, ब्राह्मण जवाबु नथा ॾियनि, इशारे सां चवनि था वञो वञो। वीचारा वापसि हली आया। श्री कृष्ण खे ॿुधायूं, भॻवान मुस्कुराइनि था, चवनि था हाणे तव्हां वञो उन्हनि माताउनि वटि, उनजी धर्म पत्नियूं जेके भॻवान ॾेखारण था चाहिनि कि छाजे करे मां हिननि सां प्रेम कयो, छाजे करे रास महारास कई, प्रेम जे करे। हाणे ग्वाल बाल वरी विया त ॿुधी करे हैरान थी विया, अखियुनि मां आंसू वही आहे, भॻवान भूखा आहिनि। ओहो, सभु भोजन खणी करे सुंदर सुंदर पदार्थ सुंदर थालीअ में खणी करे पाण ई डुकी पियूं। अरे अम्मा असांखे जो, न न असां वेंदीसीं, पंहिंजे हथ सां श्याम सुंदर खे ॾींदीसीं, उनजो दीदार कंदीसीं। सभु हली आयूं उमड़ी घुमड़ी करे। यादि ई न आयो पति महोदय केरु इन यज्ञ था हलनि, छा थो हले, चुपचाप हली आयूं ऐं अची करे श्री कृष्ण खे भोजन अर्पण कयूं, दीदार कयूं, भॻवान अनुग्रह कयो। हाणे चवनि थियूं कृष्ण तो वटि आई आहियूं त असां वापसि न वेंदीसीं। भगवान चवनि था न माता तव्हां वञो, तव्हां घर संभालियो, मां तव्हांजे हृदय में हूंदुमि, मां तव्हां सां गॾु आहियां, सदा तव्हांखे दर्शन ॾींदुमि, तव्हां बसि यादि कयो, स्मरण कयो, भुलिजी न वञिजो। भगवान जी आज्ञा जो पालन करे सभु माताऊं वापसि वयूं। हाणे ब्राह्मणनि जी बुद्धि ठनकी, अरे असां श्री भगवान जो अपमान कयोसीं, यज्ञ में आहुति विझूं था, उहो त इनडायरेक्ट थी वई, भगवान देवता वठंदा, उहो साक्षात भगवान भोजन खाइण आयो रे, असां उनखे वापसि कयोसीं इन कंस जे भव खां। इते ई त परीक्षा हुई, कंस जे भव जे करे असां ठाकुर खे भोजन न करायो। इन पश्चाताप में भगवान उन्हनि जा अघ धोई छॾिया। श्री कृष्ण गोविंद।